काय के केकरा से बतिया दिया माई क्या करता है मम्मी जी अरे बहुत तापस मर गई माई रुकिए देखा था भाभी सांस नहीं के चलत जी अरे और धक हम खुद जोर से दबाने को उठा जल्दी से बबुआ देखी अरे ले जाके हो गढ़िया में हट ले गढ़िया में ले जाके फेंकिए वो ठीक है ए माई अब ई तो मर गई बियाह जल्दी करा दिया हमार ठीक है नतिया पहले कामवा करू माई बड़ा भारी बेटी बियाह है तो मर गेला के बाद बबुआ देह पाला हो जाला जाना ले लेके जाई बियाह के चक्कर जब नैहर से केहू ससुरा में कदम रखेला तो सब कोई कहेला कि हमार ससुराल बहुत बड़ी माँ के चाहे हमके मानने जाने सास ससुर पटीदार सब कोई हमके बहुत ननद हो जाए सब कोई हमके बहुत प्यार करे लेकिन हमरा नसीब में वो कहाँ लिखल बाटे ये गरीब के ये हालत बा कि हम गरीब घर के बने यही के वजह से सब कोई हमके दुख देत रहल बा आखिर हमर का गलती बाटे हम मानत नहीं हमार बाबू मैं दहेज ना दियलन काहे से कि वो गरीब रहलन कैसे तो हमार शादी कैलन खुद ही फटा कपड़ा पे रह गलन लेकिन अपन बेटी पे आज ना आवे दियलन कैसे भी करके शादी कैले लेकिन दहेज के लोग लोग का समझी कि दहेज आ गरीबी हो लगा का हे भगवान हम से कहल चाहता कि क्या गरीब के कभी शौक सपना ना होला का कभी वो बड़े घराना के सपना ना बेटी ना देख सकेले का वो अंधेरा से उजाला में ना आ सकेले का वो झोपड़ी में महल ना दे सकेले काहे भगवान हमरा नसीब में काहे ऐसे लिखल हम तो जाने कि दूसर क्यों बोले तो हमके कोई फर्क ना पड़े लेकिन हमार पति हमार सुहाग हमार परमेश्वर हमार स्वामी वहाँ के भी हमसे नफरत कर रहा बा कि तू दहेज ना लेके आइल हमके तू ना चाहिए हमके रुपया चाहिए रुपया काहे ई दुनिया खाली एगो कागज के टुकड़ा पे मर रहल बाटे काहे इंसान के नाम पे जानवर जैसा बिहेव लोग कर रहल बाटे आखिर काहे भगवान अब दहेज नहीं की देले ऐसे आखिर दहेज प्रथा ही हो का दहेज के कारण न जाने कितना बेटी के घर उजड़ गई वो बाप के वो गरीब बाप के पगड़ी उतर गई हर जगह बेटी आत्महत्या कर ले खाली दहेज के वजह से हमरो सास ससुर हमरा साथे उहे कर रहल बड़े कि मन कर रहल बा कि कब हम अपने आप कहीं खत्म कर ली भगवान का भगवान जब के रोतरी रे का रोतरी जब के रे हां हमें वही लागो रहा इतना बढ़िया हमर नींद नहीं तुरवा दियल का भी पकड़ बरे के मोर बार करे हां का रोतरी जब के मम्मी जी काहे हमरे साथे ऐसे काहे ना करो बताओ जब ना रहे तो ना बियाह शादी करे के चाहिए काय बनो सब बियाह शादी ओ समय तो बड़े बड़े कुत्ती कहीं की देखा सूतल बनी हम कोई के मोर गेले रोबतिया हैं मरला तो से भर मुंह खोल ले लोगे को तो हाई लागत ना रहल हमें आ सूतल तया के जा मुंह बनाओ तारू गाय के लागल लगते कि हम कब मर जाए हमारे पता तो घर का है कपार मुंह में लगता काम करत का अभी झाड़ू ना लगल का हो तबे ला झाड़ू लगावती ना झाड़ू लगल ना कुछ हऊ एगो तो गरीब घर से आई कुछ ले देखे ना आइलिया हमार बाप भाई ऐसा बना सके दिन रात मेहनत क के हमके टीवी या फ्रिज कूलर दे दिया ना सा आई भिख मांगिनिया के पानियो पिए करल त जाके फ्रिज में से मन त खोट फाड़ ले
इतना सुतल नहीं तबे से रोवती है बैठ के ड्राणी जहाँ बैठती है तहे दुगो आंस गिरावती है मन तो करता लता से मारिया कि मर उठर जा जी काहे रे वैसे करतन का हमर बाप भाई गरीब रहन दहेज ना दिल रहन त हमरे के जिए ना दे मार छोटा उखाड़ के तोर दिमाग सही हो रे जहाँ बैठती है आ तू धीरे धीरे काम का कर तड़ी रे जल्दी झाड़ू लगा जाके खाना बना के लेके आ जल्दी हम बैठल बन गई जितिया जब देखा तो इंगन झाड़ू लगाओ जला रे हेंगन लगाओ तनी बढ़िया से लगाओ कि का एकदम से लगा कि बीमारियां भइल बड़ी ऊपर से नीचे ले 24 घंटे अच्छा जल्दी झाड़ू लगा के आ खाना लेके हमारे रूम में आ जाओ ठीक ना अब काय करी भगवान कितनो करत तेरी कि चलो दहेज नहीं खिले के आइल तो का बहु करी लेकिन फिर भी हमरा घर में ही कुछ नहीं की हम कुछ नहीं की भगवान एकदम मन औजा देती है जब देखा तो अब जहाँ बैठती है तहाँ रोगल करती है अरे को करी मार देते तो फोन करके हम बतिया लें वो बेचारा का रूम पे वही हाँ आकी डिप्टी वही हाँ हेलो का हो बाबूजी का होता हो हमनों को कुल ठीक है बाटे हाँ माई ठीक बाड़ी आपको के अब मेरा आरू तो ऐसा आपको मिलल भी है जी कि जहे बैठती है तहे खाली बीमारिया लेखा रोवल करती है दिन रात आपके दूसर मेरा रू ना मिलल का जी हाँ एक थरिया खा लेती है दिन रात पसरल रहती है आ जब देखो तब बाजल करती है लोला तो करे इतना चलता कि पूछी मती उतना तो हमारो ना चलत हो या मम्मी के उरब सुरब बोलल करती है हम के जबे ना तबे एगो काम करी नहीं आप उसे काम धंधा हो जी एकदम लकड़ी लेखा बिया हिलत हिलत चलती है आ हम तो कहता नहीं कि ओके छोड़ दें आ एगो हमार बहनिया भी है ना छोटकी देखले बानी शायद आप हाँ आ वैसे बियाह करा देता नहीं जी उनका दोनों बहन मिल के रहे के आ इतना वो मम्मी जी के बाजल करती है इतना बाजती है कि वो रोवत रहनी हमें पूछी मती आ हाँ आ सुगर बटलो बिया आ दान दहेज तो पूछी मत ई का लेके आइल बिया ई तो एगो लागत कि सड़िए पहन के चली आइल कुछ लिया के ना हाँ जी कुछ देबो ना करना शायद इतना बाजती है कि पूछी मती आ हमारी बहनी से अगर शादी कर लेब ना तो आपके 2 चकिया गाड़ियों मिली हाँ तोरा सब ना उ भीख मंगवा आप गाड़ी दिया स जैसे ना उ भीख मंगिन भी वैसे ना माई बाप बा अल्लाह शर्म तो है ये नहीं है कौनो चीज को अच्छा नहीं ठीक बटे हम मम्मी जी ले बतिया ले तनी आ वही जब बियाह खातिर आपकी हाँ बोल देता नहीं ठीक ना अच्छा नहीं ठीक बा हम मम्मी जी से बोल देता नहीं आ तैयार पानी ना पहले ई ना के बाद में ना अनुकुर करे लगो आ एक घर से बाहर निकाल के अब खेत देव ठीक चलिए ठीक बा हम बतिया ले तनी रखी बताओ हमारे देवर जी मान गई हमें कितना बनी से उनहु का मन टूट गइल बा आ कितना शौक लागे कि ये भाभी हमारे दोस्त गाड़ी चलाओ तना से 2 चकिया तो हमारो गाड़ी रही तो हम चलती ना आ ई लेके आई इतना एक पावर बाटे कि एक बाप भाई दी स आ जाए हमारे देवर का अब इच्छा पूरा हो जाए कि हमारी बहन से शादी कर ली हाँ तो अब 2 चकिया गाड़ी मिल जाई तो अब केहू कही इनका दोस्त गाड़ी चल यहाँ से तो इहो चल यहाँ चलो मम्मी जी से हम बतिया लें बाप रे बाप ई तो हमार लड़का बता दिल सन तो हम तो ओकरे सारा पर हती बताव उ कहे ठेगो टूटनी कि हम 5 लाख रुपया देम आ 1 लाख रुपया ना दे 50,000 खाली दिहल से तू आ बिया हो गल आ लगन से ऐठे हाँ ठीक है कहल बा कि भइल बिया हमर करबा का कहा तो कहत रहली सबत बताऊ तो सिंदूर डला गइल मांगी में आउ तब न हमार लड़का सुनलस ना डलल रही तो आ पहले बतिया सुन तो ना कल रही बियाह शादी कितना हमार साथ लागल रहा हे भगवान कि हम बैठ के आ कड़कड़ुआ नोटी कोड़ कोड़ बैठ के गिनी तो का गिनी उ अब सपना रही गइल अरे ओकरी में कम में बेसी आदमी एथु कैल बताओ बड़की में तो भाई चल बन गई है छोटा की के बताओ शौक सजौले रहनी हो आई देखो ऐसे ऐसे कर दी न स मैल हमार मेथू पर पानी फिर गल हे भगवान
आई जेतना आस लगैले रहनी कि छोटे के में सब तू सब पूरा कर का करी हम ना जननी के अंगने धोखा करिए से हे भगवान। अरे हमारा तो इतना दिमाग सनकल बाटे ना कि ओकरा के देखल नहीं खींचा हतनी। अरे जितना भर ओढ़ाना रहला उतने भर गोड़ पसारल जाला, का जरूरत रहे इतना लंबा लंबा बात फेंकला के। आय फेंक दिया ना सा कहना सा कुछ आऊ ना कदला तो से कहीं भीख मांगा घरे बियाह शादी। हमारे इतना बिल्डिंग रह के क्यों नहीं काम के हमारे लड़का के सपना शौक पूरा ना भइल, हमार ना पूरा भइल गरिया बतरी से। का भेल बाजी मम्मी खांसी होता का आपको? खांसी ना होई लगल अब मुंहू वाला बानी। अरे ना जी मम्मी जी आप उपाय हम लगावत तनी, चुप 1 मिनट। उपाय हम लगावत तनी आ उपाय ये लगावत तनी जिगने ना करे पेट्रोलवा में। अच्छा हां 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 देखले मुंह आ जार फूक देना मुंह आ देलन स दहेज के कारण उहे काम आज करो। आई ले पहले खाई टेंशन मत ले देखिए हम खदिन काका लेके आइल बनी। आई हम बात कहे के कौन सुनत नहीं। अरे कौरे दादा हमें आ देवरजी से बतियौनी हुई झगड़ा इतना हमसे बाजत रहनी फुटर फुटर कर ओठ चलल करता सचत नहीं की बोलत नहीं की ना आपके कामे आई का कामे तोरा कामे तमामो को करम कहिए मती। आ सुनी ना हम देवरजी से बात कइनी हमी तो कहतनी कि ठीक बैठे हम अपनी बहनिया से बहनी ठीक भी है ना जी। आपके अब आवेले तो देखबे करने कि एक दिन आपको बिना गोड़ हाथ दबौले सूते लेना है ना। बस सही कहता रू उहे काम करे के बाटे करब बियाह शादी लड़का का शौक पूरा हो जाइए। माने कुल लइकन के संगे हमर देवर जांस ना तो सबके उ कहे कि का हो तर भी हम 2 चकिया गाड़िया मिलल हिया सबके मजाक उड़ा देव आ हम बतिया देनी कि 2 चकिया गाड़ी जरूरत रहे कि ये कुल क दिहा स हमनी के प्लान त बनाने हन जा बोला बाबू आवा के बोलनी जी गाड़ी धलेल बनी आज सुबह वाले त ठीक बाटे हो रही में इनकर कांड क के इनके हटौते बानी। हां ऐसा नहीं उ अपन सोचतन से हम चढ़ा के बानी ई मत सोचो कि हम चढ़ा के बानी कहले रहना सा उ ना दिहना सा ना गाड़िए दिहना सा एकदम लगता कि भीख मांगे हम सका ले रहा हम अब होनी का बेटी से मिलान करवावतन चिंता मत कर। चलतिया एकदम बीमारी लेखा जहे पड़तिया तो है से गिरा देतिया एक तो पतो ही नहीं खेल टिबिया बेमारा नियर मिल कुछ जे बुझाला के गिरगिट ह। अरे मम्मी जी पता ना का देख के आपके घर में ले आईनी गांव भर का आदमी थूकत बाटे बस करो अब ढेर एथु करबू दोकर से पहले हम ही मर जाई ओके मुआ ले दे आपको सियर आ गइल पानी लेके हाथ मत दबावा हमारा बेचैनी ले बाटे तनी वही से तो खा तनी कि उनका चाट चाट के मुंह खाना निकाल तनी आया के पी लें ठीक टेंशन मत लिया अब तो बबुआ जी आवत तनी अब हमें तो पानी लिया के तो सोचो तो कि हमारे पास दिमाग आ बुद्धि बाटे हमारो पास बाटे आवत लड़का ना खूब सिखा पढ़ा के लड़का के आ पोट देतनी आ लड़का तो हमारे बात सुनी उनका थोड़े ना सुनी आ हम अपन लड़का के 50 को बिया करी वैसे दुनिया के का मतलब बाटे आ तब उनके मुआ ले तनी लड़का ले कह के तब लड़का के धूमधाम से बिया शादी कर मैं नोट गिना बैठ के चलो तनी हम वही टाहिए में पानी बाद में खाई पहले भौजी के मुआ ली तनी माई भी फोन लगा कोई ले नहीं की बतिया वो फोन ना दे गेली जा रख रहे तो दीदी के मोबाइल वाला लेके आइल हनी। हेलो हाँ माई गोड़ तनी हाँ ठीक बानी हम दिक्कत ना ना कोनो दिक्कत नहीं के एकदम कितना तोरा से छिपाओ चाहिए ना भाई लेकिन तू दिल के बात हर एक चीज जान जालिस भाई हम जियल नहीं की चाहत मन करते कब मर जाए हमनी के गरीब के ऐसा घर में कबो जगह नहीं के हम दहेज नहीं की दिले यही के वजह से सब कोई एजिया अगल बगल सास ससुर ननद गोतनी सब हमके ताना मारेला काम काम के चिंता नहीं के लेकिन हमेशा हमके टुआ गेट भीख मांगवा बाबूजी के नमवा ले ले गाली गलौज करत रहे हम का करी माई तू ही बताव कैसे तो चोरी से पहले के दीदी के मोबाइल से फोन कैला यही से इतना दिन फोन ना करत रही मैं
हम खुद परेशानी में बानी, कुछ चाह के भी नहीं कर सकत। वहाँ के बानी तो हमेशा हमके दुकारी ना कहीं नहीं, तेरे बाप कुछ नहीं के देले। हमार दोस्त लोग के का से का मिलल बा, फ्रिज कूलर एसी सब भरल बाटे, लेकिन एगो हम कंगाल बानी तो कंगाली आ गल बा, इसके कुछ नहीं के। काहे के तू हमरे के इतना ऐसा घर में शादी कैल जहाँ हम सुख शांति से ही ना। अरे हम मुझे पढ़िए करे रहते, नून के रोटी ही करते, लेकिन खुशियाँ से अपन जिंदगी तब बिताई थी ना माई। अरे मेरे माई देखो ये टाइम हो गए, अभी ले हमारे लड़का आई ना, कबे कहते रहो कि माई लगल आ जाए, क्या करे मैं ताकत वहाँ ही लगे लगल का उठंगी का तो ले यही जा बताओ। अबे खैले पियले अभी हमारे लड़का ना आई, चलो से अपने सुते नहीं आए लोग का करे। माई अरे बाबा आ गोड़ा गए नहीं माई भैया बैठो। का करी माई, ट्रेन ये लेट हो गइला तनी यार, देरी हो गइल। चलो कोनो दिक्कत ना भलो? नाही दिक्कत ना भइल हवे। ए बाबू बोल माई। केवलो मातारी कौन सनो बात कही तो वो अपना लड़का लगी खातिर नहीं मने बात कही जानल। तब का माई त माई अपन बेटा खातिर ठीके न कहे। हाँ कहतन बबुआ कि खिसियाई है मती, काहे के खिसियाई कहानी है कि कौन जे उम्र चल गइल बाटे। हाँ अरे 6 महीना न होताटे। कहतन बबुआ कि एगो काम करना, का बोल माई। ओके चल मुआ दिहल जा, ठीक न तर मौगी के। आ एक त दतरे बेमाराटी बियाह नियर बियाह ना 1 रुपया मिलल ना जुलल, निमन घर कहलहु नहीं के, निमन उहो नहीं खे। बता हमार ऐसा सोना नियर लइका आ सन का करबा बबुआ, धोखा में कुल हो गई। एगो काम कर, चल ओकरा के मुआ दियल जा बबुआ, आई पूजावा की बहनिया से बियाह तोर हम करा दे। कितना सुंदर बियाह। हां माई सही कहतरी एकदम। छोटे बियरी पागल लेन देन दिहसा लेके चलबे तो 10 आदमी देखी तो कहे कि हाँ मेहरारू बिया। सही है माई, त एकदम से बेमरिया लेखा टीवी आए लेखा बिया। एक दिन गइल नहीं बाजार नु तो सारी दोस्त देखले रहन सब फोटो कहतन से कि कैसन तोर मेहरारू बिया, कि कुछ खियावेले ना, का जानी कहां से कुछ खइले बिया कि ना, घर से इंगने बिया। देख ना माई कितना पातर कुतुबर बिया उ। सही कहतरे माई। कहत रहली पूजा के बाबू ले बात भइल उ तो कहल हन। हां बात बहुत कहल स। हां कहई तो कहते कि दूसर बिया कल। तो तू का कहबो? कहनी कि चल ठीक बा भाई, बढ़िया कहतरू। नार बाबू हम डेरा तो नहीं कि तू डांटे बोले लगे कि देखा हमरा के, वही से कहनी कि आ जाए हमारे लड़का के तबे वो काम कइल जाए। ठीक कहतरे माई, ऐसे मन चल बाबू मनु भी अगल बेटा। अरे अब ठीक से रहबा हो, अच्छा जे देखी उ कही बेगावा हम ले चलता नहीं। हां चल देखल जा सुत गइल बे कि का करत ले बबुआ, बेग ले चल देखल जा सुत गइल बिया त अपन चट देने पट देने मुआ दियो जा चटपट कह के। ठीक है माई। अरे बाबूजी आप कब बनी है जी? कोला तनी भाभी, आप खुश रही। बैठी अबे आते बनी। अब पानी उनी ना पियनी हो? नहीं अबे माई सुनिए कि माई कुछ कहत हले। हम तो मम्मी से कहबे करी। कहबे ना तो रहो से फोन में कि तन लोग कल जनता करे के बा। ठीक बा, लेकिन तनी आपका इंतजार करे लगन है जाऊ तो मम्मी से हम कहबे करमी। हां आ दिन रात रोवत है, ये जबान तो इतना चलावती है, कुछ करे के ना धरे के इतना बोलती है ना। सही में अब ओकर कोनो काम नहीं। अब मम्मी जी का इतना गोड़ हाथ दुखात रहे, कहमी कि तनी तेल लगा दे, तो कहां से तेल लगाई? वो अपने अरे ढेर करते नहीं खे, ढेर हो गई। चलो सब चलो माई देखी जा। उनके तनी देख ली का करत है, धोक लता से दब देता हाथ से के मुंह आ देता है। ठीक बा माई, रोका तनी ना तो पता चल जीता। कैसे तो छोरी चुप लेके मोबाइल बा फोनो कैला आनी ना तो जान जैसे तुमके जिए ना दिए लोग। हम काय के केकरा से बतिया दिया माई? क्या करता है? अरे बहुत आप मर गई माई। रुकिए देखा था भाभी? सांस नहीं के चलत जी।
और धक हम खुद जोर से दबौनी के उठा आ जल्दी से बबुआ देखी आई ले जाके हो गड़िए में हट ले गड़िए में? जाके ले जाके फेंकिए अब ठीक ए माई अब इ त मर गइल बिया बियाहवा जल्दी करा दिए हमार ठीक नतिया पहिले उ कामवा करू माई बड़ा भारी बेटी बिया है त मर गेला के बाद बबुआ देह पाला हो जाला जाना ले लेके जाई बियाहवा के चक्कर में बानी। आ छ पदने मत भी घेनो त आवाज कोई त ताके लग घेस घेस में ले चुका दी इतना खुशी हो गई हमनी के घर में शांति हो गई। तब करे अब तो वो खूब त आराम से दिन रहो। रात हमार त एकदम खून खौल जात रहल हवे अच्छा नहीं बियाहवा के तैयारी करी जाऊ तो खत्म हो गई ना। लेके गइल अपन एतु काम तमाम क दिहला नाही अब ना त बुतान दज त का जान तारू अच्छा लीजिए अब दान दहेज का चिंता कर ले बनी। उ- अच्छा हम तैयारी करत नहीं ठीक ना। चलो अब इसके बसुड़ी बजावल जा